आउज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कल जो हमने सूरह बकरा की मुख्तलिफ़ आयात की रोशनी में गुफ्तगू की, उसमें एक आयत थी, आयत नंबर 120, जिसमें अल्लाह ने फरमाया कि यहूद व नसारा कभी भी तुमसे राज़ी नहीं होंगे यहाँ तक कि तुम खुद को उनकी मिल्लत में शामिल कर दो। इसके बाद जो अल्लाह ने बात की वो ये थी इसी आयत में कि जो असल हिदायत है इन्ना हुदल्लाहि हुवल हुदा, वो तो अल्लाह की तरफ से है। यानी कि हिदायत का सच्चा रास्ता वो है जिसे अल्लाह ने हिदायत होने की सनद अता फरमाई है। हिदायत का रास्ता तो वो है। अब अल्लाह के रास्ते को छोड़कर अगर तुम किसी दूसरे ग्रोह के रास्ते पर चलोगे तो गुमराह हो जाओगे। और इस बात को अल्लाह ने इस आयत के अगले हिस्से में इस तरह बयान किया, वाला इन इत्तबअता अहवाअहुम बअदल्लज़ी जाअका मिनल इल्मी मा लका मिनल्लाहि मिन वलिय्युन वला नसीर। और अगर तुम इल्म, वही, नबूवत और रिसालत के जरिए इल्म आ जाने के बाद उनकी पैरवी करोगे, वाला इत्तबाता अहवाअहुम, उनकी ख्वाहिशात की पैरवी करोगे, जो अल्लाह और अल्लाह के आखिरी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दुश्मन की ख्वाहिशात हैं। अगर तुम अल्लाह, उसके रसूल और अल्लाह के दीन के दुश्मनों की ख्वाहिशात के पीछे चलोगे, बावजूद इसके कि तुम्हारे पास हक का इल्म आ गया है, तो मालका मिनल्लाहि मिन वलिय्युन वला नसीर, तो याद रखो फिर अल्लाह की नुसरत को भूल जाओ। अल्लाह की नुसरत, अल्लाह की मदद, अल्लाह की फिर हिमायत, उससे तुम महरूम हो जाओगे। अल्लाह की नुसरत तो तुम्हारे साथ तब तक है जब तक तुम अल्लाह के हो, और अल्लाह के होने की अलामत यह है कि तुम अल्लाह के दीन पर हो जो अल्लाह की तरफ से तुम्हें आया है। जब तुम अल्लाह के दीन को छोड़कर, और इस हाल में छोड़कर कि तुम्हें पता है कि अल्लाह का दीन ये है, तुम यहूदो निसारा की पैरवी करोगे तो अल्लाह की ताईद और नुसरत से महरूम हो जाओगे। अल्लाह 21वीं सदी की उम्मते मुस्लिमा को इस्लाम की तरफ रुजू करने की तौफीक ता फरमाए, और अपनी जिंदगी के जिन मामलात में, वो मुआशी हों, वो सियासी हों, वो समाजी हों, वो मुआशरती हों, वो तालीम व तरबियत से मुतल्लिक हों, जिन मामलात में हम अल्लाह की हिदायत के ख़िलाफ़ यहूदो निसारा की पैरवी कर रहे हैं, अल्लाह हमें उन रास्तों से वापस आने की तौफीक ता फरमाए। उम्मत की निजात और उम्मत की सरबुलंदी का रास्ता अल्लाह और उसके रसूल की तरफ वापस पलटने के सिवा कोई और नहीं है, कोई और नहीं है। इसके बाद जो अल्लाह ने फौरी आयत अल्लाह ने कही, आयत नंबर 121, सूरह बकरा की आयत नंबर 121, अल्लज़ीना आतैनाहुमुल किताब यतलूनहु हक्का तिलावती, कि वो लोग कि जिन्होंने हमने अपनी किताब की आयात दी हैं, वो इनकी तिलावत करते हैं, इस किताब की तिलावत करते हैं जैसा कि तिलावत करने का हक है। उलाइका युमिनून बिही, ये जो तिलावत करने का हक अदा करते हैं, यही लोग हैं जो इस किताब पर ईमान लाने वाले हैं। तिलावत करने का हक क्या है? हमारे यहाँ आमतौर पर बचपन में या हम मस्जिद में चले जाते हैं, वहाँ पे जो हाफिज साहब, मौलवी साहब होते हैं, उनसे कुरान पढ़ते हैं, जिसे हम कहते हैं नाज़िरा कुरान, नूरानी कायदा पढ़ते हैं, फिर नाज़िरा कुरान पढ़ते हैं।
2 4 5 صورتیں اور نماز ہمیں یاد کروا دی جاتی ہے، یا گھر میں آ کے کوئی پڑھا دیتا ہے، یا اسکول میں تھوڑا بہت پڑھ لیا جاتا ہے، اور پھر ساری زندگی ہم جب نماز پڑھتے ہیں یا ضرورت پڑتی ہے تو جناب انہی 3 4 صورتوں سے کام چلاتے ہیں، اور اپنے اسی فہم کو دین کے کافی سمجھتے ہیں جو ہم نے اس مختصر سی دینیات نامی کتاب سے حاصل کیا ہوتا ہے۔ دینیات جو نصاب کا حصہ ہوتی ہے یا کچھ سنی سنائی چیزیں ہوتی ہیں۔ کیا آپ سمجھتے ہیں کہ اللہ کی کتاب کی تلاوت کا حق اس سے ادا ہو جاتا ہے؟ جب آپ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی ذات گرامی کی طرف رجوع کریں گے کہ آپ نے قرآن کی تلاوت کیسے کی، اور آپ کے صحابہ نے آپ کے اتباع میں قرآن کی تلاوت کیسے کی، تو میرے دوستو، میری بہنوں، پتہ چلے گا کہ ہم تو رمضان المبارک کے اس مہینے میں بھی جس میں قرآن پڑھا جاتا ہے، جس میں قرآن نازل ہوا ہے، تلاوت کا حق ادا نہیں کرتے۔ ایک لفظ ہمارے معاشرے میں ہے قرآن کی قرات، یہ بھی قرآن میں آیا ہے۔ اقرا، پہلی وحی یہی تھی، اقرا بسم ربک الذی خلق۔ قرآن کی قرات یہ ہے کہ قرآن کو پڑھا جائے، سمپل قرآن کو پڑھنا قرآن کی قرات ہے۔ ایک لفظ اور آیا اپنا مکی زندگی میں ہی سورۃ المزمل میں، جس میں اللہ نے فرمایا اپنے نبی سے کہ وَرَتِّلِ الْقُرْآنَ تَرْتِيلًا، وَرَتِّلِ الْقُرْآنَ ترتیلا، یعنی کہ اس میں جو سابقہ آیات ہے اس میں یہ کہا کہ اے نبی ساری رات یا آدھی رات سے ذرا کم یا زیادہ اپنے رب کے حضور کھڑے ہو کر ورتل القرآن ترتیلا، نماز کی حالت میں، ترتیل کہتے ہیں عمدگی کے ساتھ ٹھہر ٹھہر کے قرآن کی تلاوت کرنا، جو سنت سے اس کا جو معنی ہمیں پتہ چلتا ہے، جو تشریح عمدگی کے ساتھ، حسن صوت کے ساتھ، ٹھہر ٹھہر کر، اور قرآن کو سمجھتے ہوئے اس طرح کہ قرآن کے جو مضامین ہم پڑھ رہے ہیں وہ مضامین ہماری شخصیت ان کو جذب کرے، ہماری شخصیت کے اوپر قرآن کی اس ترتیل کا اثر ظاہر ہو۔ جیسے جنت کی آیات آئیں تو ہم رکیں اور اللہ سے جنت کا سوال کریں، اور جنت کا ذوق و شوق ہمارے لب و لہجے کے اتار چڑھاؤ سے واضح ہوتا ہو۔ جہنم کی آیات آئیں، آگ کا تذکر آئے تو ہم اس سے اللہ کی پناہ مانگیں۔ قرآن میں سابقہ قوم میں کہ جو واقعات بیان ہوئے ہیں جب وہ پڑھیں تو اس سے ہم عبرت حاصل کر رہے ہوں۔ اللہ کی کبریائی کا بیان ہو تو پھر ہمارا پورا دل و جان کی پوری ایک ایک رمق کے ساتھ اللہ کی کبریائی کو ہم بیان کرنے لگیں۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم تو اپنی رات کی نمازوں میں وہاں پہ جس طرح کی آیات ہوتی رک کے اس طرح کی دعائیں کرتے، اس طرح کے ذکر کرتے، اس طرح کی تسبیح و مناجات کرتے، یعنی کہ یہ ترتیب تھی جو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم جو تھے وہ اس ترتیل یہ تھی جس سے قرآن پڑھتے تھے، اور آپ کے صحابہ آپ کے اتباع میں پڑھتے تھے۔ لیکن ان دونوں سے زیادہ جامع لفظ جو ہے وہ میرا خیال ہے تلاوت۔ تو تلاوت کا جو لفظی معنی ہے وہ آپ ذہن میں رکھیں کہ ناظرہ قرآن پڑھنا نہیں ہے۔ تلاوت تجوید کے قواعد کی رعایت سے قرآن پڑھنا بھی نہیں ہے، بلکہ تلاوت کا جو روٹ ہے تلا، اس کا مطلب ہے کسی کو فالو کرنا، اور اس کے لیے علماء نے سورہ شمس سے دلیل لاتے ہیں کہ سورہ شمس میں ہے کہ وَالشَّمْسِ وَضُحَاهَا وَالْقَمَرِ إِذَا تَلَاهَا، اور چاند کی قسم جب کہ وہ سورج کے پیچھے پیچھے چلے، اسے فالو کرے، اسے فالو کرتا ہوا اس کے پیچھے پیچھے چلے۔ تو پیچھے چلنا، فالو کرنا، یہ اس لفظ کا جو روٹ ہے اس کا بنیادی معنوں میں شامل ہے۔ اب جب قرآن کہتے ہیں کہ قرآن کی تلاوت کا حق ادا کرو، تو اس کا مطلب یہ ہے جو علماء کہتے ہیں کہ یہ زبان بھی قرآن کی آیات کو فالو کرے اور انہیں پڑھتی رہے، انہیں ورد زبان بنائے۔
انسان کے سینے میں بھی انسان کوشش کرے کہ اپنے رب کے کلام کو میکسیمم حفظ کر کے اپنے سینے میں محفوظ کرے اور اپنے دل کی دھڑکنوں میں اس کی گونج جو ہے اس کو محسوس کرے، اس کو پڑھتا رہے، اس پہ سوچتا رہے۔ اور پھر یہ بھی ہے کہ انسان ان قرآن حق ادا کیسے کریں گے، فالو کیسے کریں گے؟ فالو کریں گے جب آپ سمجھیں گے، اور سمجھیں گے تب جب آپ پڑھیں گے، اور سمجھنے کے لیے پڑھیں گے تو بار بار پڑھنا مراد ہے۔ یہ نہیں کہ آپ نے بچپن میں ایک دفعہ پڑھ لیا، رمضان میں ایک دفعہ پڑھ لیا، یا تراویح و شبینے میں سن لیا اور آپ نے کہا ہم نے جناب یہ قرآن پڑھ لیا۔ نہیں بھائی نہیں، روزانہ صبح و شام ہر نماز میں آپ یعنی کہ آپ ارادہ کر لیں کہ آپ نے 1 گھنٹہ یکسو ہو کر، جس طرح آپ اپنی اسکول کالج کی سٹڈی کو دیتے ہیں اور دیگر کاموں کو دیتے ہیں، 1 گھنٹہ کم از کم آپ نے قرآن میں غوطہ زن ہونا ہے۔ پڑھیں گے، بار بار پڑھیں گے تو قرآن سمجھ میں آئے گا، تدبر اور تفکر کریں گے، سمجھ میں آئے گا تو اس کے بعد وہ پھر آپ اس کو فالو کر سکیں گے۔ اگر سمجھ میں نہیں آئے گا تو فالو کیسے کریں گے؟ اور اگر آپ اس لیے فالو کرنے کے لیے سمجھنا اور سمجھنے کے لیے پڑھنا ضروری ہے، لیکن ہم سمجھتے ہیں کہ شاید یہ ڈاکٹر اسرار کا کام ہے، یہ محترم طارق جمیل صاحب کا کام ہے، یہ شاید فقط خادم رضوی صاحب کا کام ہے، یہ سوائے فقط علماء اور حفاظ کا کام ہے۔ نہیں بھائی، یہ میرے اور آپ کے ایمان کا تقاضا ہے، اور ہم سب سے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم، اپنا رب کریم کا حکم ہے اور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی سنت ہے۔ تو تلاوت کیا ہے؟ زبان بھی فالو کرے، دل بھی فالو کرے، سوچ بھی فالو کرے، فکر بھی فالو کرے، ہمارا عقیدہ بھی فالو کرے، ہمارے خیالات بھی فالو کرے، ہماری آرزویں، ہماری تمنائیں، ہماری خواہشات بھی قرآن کو فالو کریں، ہمارے اعمال بھی قرآن کو فالو کرے، ہمارا علم بھی قرآن کو فالو کرے، ہم انفرادی زندگی میں بھی قرآن کو فالو کریں، ہم گھریلو زندگی میں بھی قرآن کو فالو کریں، ہم اجتماعی زندگی میں بھی قرآن کو فالو کریں، ہم اجتماعی زندگی کے مختلف اداروں میں بھی قرآنی ہدایات کو فالو کریں، ہماری اسمبلیاں قرآن کو فالو کریں، ہماری مساجد قرآن کو فالو کریں، ہمارے علماء قرآن کو فالو کریں، ہمارے اینکر پرسن قرآن کو فالو کریں، ہمارے دانشور قرآن کو فالو کریں، ہمارے کارندگار قرآن کو فالو کریں، ہمارے اساتذہ قرآن کو فالو کریں، اور قرآن کو ہماری اسمبلیاں، ہماری عدالتیں، ہماری کچہریاں، ہماری کورٹس فالو کریں، ہمارے وکلا فالو کریں، ہمارے تاجر اور منڈیاں فالو کریں، ہمارے چیمبر اور بازار فالو کریں، اور ہماری معاشرت اور سیاست اور سماج اور آرٹ اور کلچر اور ثقافت اور نظام تعلیم و تربیت کی روح قرآن کے مطابق ہو۔ جب ساری قوم اپنی اس انفرادی اور اجتماعی زندگی میں اس طرح قرآن کو فالو کر رہی ہوگی تو اس پر اللہ کی گواہی پھر ہوگی قرآن کی کہ یہ ہیں جو قرآن کی تلاوت کا حق ادا کرتے ہیں، اس لیے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی اقتداء میں، آپ کے اتباع میں، اسی طرح صحابہ کرام نے مدینے کی اسلامی ریاست میں قرآن کو فالو کیا اور قرآن کی تلاوت کا حق ادا کیا۔ اس لیے میرے دوستوں، میرے بھائیوں، میری بہنوں، میں آپ سے ہاتھ جوڑ کر اپیل کرتا ہوں کہ آپ جس طرح روزانہ کھانا کھاتے ہیں، اپنے معمولات میں قرآن مجید کے فہم کے لیے وقت نکالیں، اور اپنے قرآن کے مطالعے کے لیے کو پوری زندگی کے اپنے اس کے اسکیجول میں شامل کریں، پوری زندگی کے اپنے اس معمولات میں اس کو شامل کریں۔ مجھے امید ہے کہ ایک یہ چیز کہ آپ قرآن کو سمجھ کے پڑھنے لگیں، انشاءاللہ تعالی آپ کو اللہ سے قریب کرے گی، آپ کے دل کو اطمینان کی دولت دے گی، آپ کے ذہن کے ہزاروں سوالات جو ایک غیر اسلامی نظام تعلیم و تربیت کی وجہ سے اور سیکولر میڈیا کی وجہ سے اور مغربی تہذیب کے غلبے کی وجہ سے آپ کے ذہن میں اگے ہوئے ہیں جنگل کی طرح، قرآن خود بخود انشاءاللہ اس شکوک و شبہات کے جنگل کو صاف کرتا چلا جائے گا۔
आज मैं इसी पे अपनी बात ख़त्म करता हूँ। अल्लाह ताला मुझे रात को कुरान की तलावत का हक अदा करने की तौफीक अता फरमाए। वमा अलैना इल्लल बलाग। जी, किसी का कोई सवाल है तो शेयर, बस एक मिनट लोग शेयर करने लगे। जी आमिर भाई। जी, एक क्वेश्चन ये है कि आपने जैसे बताया कि जिंदगी के हर मामले में इंफरादी और इज्तिमाई तौर पे कुरान मजीद को फॉलो किए जाए। अब ये कि पहले दौर में तो मुफस्सिरीन कराम, उलमाए कराम, मुफ्तियान कराम वो थे जो खुद भी फॉलो करते थे और आगे अवाम को भी फॉलो करवाते थे। अब मेरा नहीं ख्याल कोई 1 2 4 5 7 8 10 यानी गिने चुने लोगों के अलावा यानी किसको सुने, अगर यानी मुफ्तियान कराम या उलमाए कराम वो तो खुद अमल नहीं करते उसके ऊपर, तो हम मेरे भाई मेरी बात सुने। आप बीमार होती हैं तो क्या करते हैं? जब तक आराम नहीं आता आप एक डॉक्टर से दूसरा डॉक्टर, फिर तीसरा डॉक्टर, फिर चौथा डॉक्टर, एक हॉस्पिटल से दूसरा हॉस्पिटल, फिर तीसरा हॉस्पिटल, फिर चौथा हॉस्पिटल, इसी तरह करते हैं। जब तक आराम नहीं आता भागती है ना भाई। अगर आपकी रूह प्यासी है, आप में सच्चाई जानने की तलब है, तो आप कुरान को खुद वक्त दें। और मैं कहता हूं जब कुरान को बराह रास्त मतन पढ़ें, बराह रास्त तर्जुमा पढ़ें, चाहे आप जनाब शाह अब्दुल कादिर का तर्जुमा लें, चाहे इमाम अहमद रजा का तर्जुमा लें, चाहे अशरफी थानवी साहब का तर्जुमा लें, चाहे मीर हसन इस्लाही का तर्जुमा लें, चाहे यूसुफ सलाहुद्दीन का तर्जुमा लें, चाहे यूसुफ मौलाना जूनागढ़ी का तर्जुमा लें, चाहे मौलाना मदूदी का तर्जुमा लें, चाहे आप जनाब ताहरुल कादरी का तर्जुमा लें, मैं कहता हूं आप खुद क्यों नहीं पढ़ते? आप जब खुद कुरान को पढ़ना शुरू करेंगे तो इंशाअल्लाह हक के तलावत का सफर शुरू हो जाएगा। लेकिन आप सारी जिंदगी यही पूछते रहे कि मैं किसको फॉलो करूं, तो भाई आप ये जिंदगी इसी तरह बिता देंगे और ये उज़र आपके लिए काफी नहीं रहेगा। देखें, पूरी दुनिया में एक असूल है, नबीना रोड पे आ जाए, लाठी आगे कर दे, ट्रैफिक जाम हो जाती है। नबीना लाठी आगे कर दे, ट्रैफिक जाम हो जाती है। लेकिन अगर ये लाठी कोई आंखें रखने वाला शख्स सड़क पे लेके चले तो जनाब वो गुनाहगार है, वो मुजरिम है। जब पता चलेगा उसको पुलिस गिरफ्तार करेगी। भाई आपके पास अक्ल है, आपके पास आंखें हैं, आपके पास वक्त है, आपके पास सलाहियत है। आपने 15-15 साल आपने 10-10 सब्जेक्ट स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटियों में पढ़े हैं, 4-4 जुबानें सीखी हैं। आप मजूर नहीं हैं, आप नाबीना नहीं हैं। हाँ, आप कुरान पर मेहनत करें और मेहनत करने के बाद कोई बात समझ में ना आए फिर आप क़यामत के दिन उज़र पेश कर सकते हैं। आप मेहनत ही ना करें और आप कहें कि मैं लाठी पकड़ लूं अंधे की तरह और मुझे कोई हाथ पकड़ के पार करा दे, भाई नहीं, आप पे अल्लाह की अदालत में कुरान मुकदमा दायर करेगा। जी जज़ाकल्लाह। दूसरा क्वेश्चन है कि जो कंट्री के हालात चल रहे हैं, इन हालात में किसी गैर मुस्लिम को राशन देना या कोई सदका देना, भाई गैर मुस्लिम जो है अगर वो बुनियादी ज़रूरियात से महरूम है तो रियासत का भी फर्ज है कि उसकी ज़रूरियात को पूरा करे, और हमारा भी फर्ज है कि अगर हमारी जान पहचान में कोई ऐसा है तो जितना हो सकता है हमें उससे पूरा ताउन करना चाहिए। सारी मखलूक खुदा का कुंबा है, सारी मखलूक की बुनियादी ज़रूरियात जितनी जिस हद तक हमारे गुंजाइश है वो हमें पूरी करनी चाहिए, जिस हद तक हमें पता है। देखे ना हज़रत उमर रज़ियल्लाहु का कौल मशहूर है कि दरिया के किनारे फरात के कुत्ता भी मर जाए तो मुझे डर है मुझसे पूछा जाएगा। तो कुत्ता तो जानवर है, ये तो फिर इंसान है। और फिर आप उनसे अगर अच्छा सलूक नहीं करेंगे तो उन तक आपके अच्छे अखलाक का मुजाहिरा नहीं करेंगे तो आप उनको दीन की दावत किस तरह देंगे? बात समझ रहे? आप बिल्कुल उनके ऊपर खर्च कर सकते हैं अल्लाह की रजा के लिए, अच्छी नीयत के साथ, अल्लाह आपको उसका अजर देगा। अच्छा, एक और है हसास सवाल, यानी मोहम्मद अली कुरैशी की तरफ से है कि एक सूफी शायर लिखते हैं कि इस्लाम अल्लाह का तो कुफर किसने पैदा किया, और लिखते हैं ऐ अल्लाह तूने हमें पैदा किया, हमने थोड़ी ना कहा कि हमें पैदा करें। इस पर रहनुमाई फरमाएं, यानी कोई अगर कोई इस तरह का लिखता है, यानी इस्लाम अगर अल्लाह का, ये बात तो पहले दिन भी सवाल किया, जो आजकल नौजवान बहुत पूछते हैं कि अल्लाह ने हमें बनाया। मेरा बेटा भी
एक प्रोग्राम में गया, वहां उनसे पूछता कि अल्लाह ने हमें क्यों बनाया, अब हिसाब भी दें, अब हिसाब भी लेगा ना बनाता। वो फिर वही गालिब का वो मिसरा है जो डुबोया मुझको होने में, मैं ना होता तो क्या होता। तो मसला ये है कि अल्लाह अल्लाह है, अल्लाह अल्लाह है, अल्लाह मालिक है, अल्लाह कादिर है, अल्लाह खालिक है, अल्लाह आलिम है, अल्लाह राज़िक है, अल्लाह हकीम है, हकीम। तो अल्लाह ने अपनी कामिल कुदरत से पैदा किया, कामिल इल्म से पैदा किया, कामिल हिकमत से पैदा किया। अगर हमारे महदूद जहन में अल्लाह की इन कुदरतों की और तख्लीक की हिकमतें और मसलतें समझ में नहीं आती, तो मेरे दोस्तों ये क़यामत के दिन उज़र के तौर पर पेश नहीं कर सकते। हमें ये देखना चाहिए कि हमें इस पर शुक्रगुजार होना चाहिए कि अल्लाह ने हमें पैदा किया, हमें अशरफुल मखलूक़ात बनाया, ज़मीन व आसमान के सारी कुव्वतों को हमारी खिदमत में लगा दिया और हमसे फ़कत ये तकाजा किया कि अपने रब के शुक्रगुजार बंदे बनो। तो यार ये तो हर इंसान की फितरत कहती है, आप मुझ पे एहसान करेंगे तो मैं आपको गाली दूंगा, मैं आपका इनकार करूंगा, या मेरा ज़मीर ये कहेगा यार ये तुम्हारे साथ इतने अच्छा सलूक कर रहा है, यार इसको थैंक्स तो बोल दो, इसने तुम्हें इतनी चीजें दी, तुम भी तो कोई चीज दो। अब अल्लाह को क्या दें, अल्लाह को क्या चाहिए, अल्लाह को हमसे क्या चाहिए, अल्लाह को हम क्या दे सकते हैं? अल्लाह को हम कुछ नहीं दे सकते सवाए आजाना तौर पर उसके आगे बंदगी के सजदों के। बस अल्लाह को यही मतलूब है। बाकी ये शैतान के वसवसे जहन में आए तो आप बिस्मिल्लाह पढ़ें, आउज़बिल्लाह पढ़ें, कुरान की तरजू करें, नमाज में खड़े हों। ये शैतानी वसवसे हैं। अल्लाह ने हमें क्यों पैदा किया? अल्लाह की मर्जी, उससे पैदा किए, वो मौत देगा, वो दोबारा पैदा करेगा, वो दोबारा हिसाब लेगा, बस। अच्छा, एक और क्वेश्चन है कि अल्लाह कौन है, अल्लाह क्या है, क्या हाँ, देखिए जी देखिए, अल्लाह की हस्ती की हकीकत क्या है हम नहीं जानते भाई, हम नहीं जानते। हम उतना जानते हैं जितना अल्लाह ने अपना तारुफ खुद करवाया, इससे ज्यादा हम नहीं जानते। अल्लाह ने तारुफ कराया अल्लाह रब्बुल आलमीन है, अल्लाह ने तारुफ कराया अल्लाह इलाहुल आलमीन है, अल्लाह ने तारुफ कराया है कि वो अल्लाहुल खालिकुल बारिउल मुसव्विरु लहुल अस्माउल हुस्ना। या 99 नाम अल्लाह के पढ़ते हैं, ये अल्लाह का तारुफ है। अल्लाह को हम अल्लाह की सिफात के जरिए पहचानते हैं और सिफात की हकीकत को भी हम नहीं जानते। यानी कि जब हम कहते हैं कि अल्लाह देखता है, अल्लाह बसीर है, बसीर है, देखता है ना, तो हम नहीं जानते कि अल्लाह के देखने की हकीकत क्या है। हम तो ऐनक लगा के देखते हैं, हम तो ये डेलों से देखते हैं, हम तो आंखों के अंदर मौजूद नूर से देखते हैं। हमें तो देखने के लिए हमें एक आंखें चाहिए, बात समझ रहे? अब अल्लाह क्या देखने के लिए अल्लाह भी इन आंखों का मोहताज है? नहीं है ना। लेकिन अल्लाह के देखने की हकीकत क्या है हम नहीं जानते। हमारी आंख दीवार के पीछे नहीं देख सकती, अल्लाह दीवार के पीछे देखता है। हम रात को नहीं देख सकते, अल्लाह के लिए रात और दिन यकसा है। हमारी आंख आस्ता आस्ता उसका मोतिया उतर आता है, कमजोर हो जाती है, ठीक है, और उनकी बिनाई चली जाती है। अल्लाह की आंख की कभी बिनाई नहीं जाती। अल्लाह की आंख की हकीकत क्या हम नहीं जानते। तो अल्लाह की जितनी सिफात जैसे बयान हुई हैं उसी तरह अल्लाह पर ईमान रखनी है। अल्लाह ने अपनी निशानियां अपनी किताब के जरिए, अपने रसूलों के जरिए और अफाक और उनफुस के जरिए हमारी अपनी जानों के अंदर भी रख दी हैं। इन निशानियों को देखकर हम पुकारेंगे कि हाँ अल्लाह है। इन निशानियों को देख के हम पुकारेंगे अल्लाह है। बात समझ रही है? अल्लाह की हकीकत क्या है ये हम नहीं जानते। ये क़यामत के दिन अल्लाह अपना दीदार करवाएगा। यानी कि ये समझे जो इलाह है ना, इलाह उलूहियत के मायनों के अंदर एक मायना ये है, ऐसी हस्ती जो अकल से मावरा हो। यानी कि अकल ये तो तस्लीम करे कि कोई है, लेकिन उसकी हकीकत क्या है ये अकल में ना आए। तो यार जिस अकल में अभी इंसान एक चांद तक पहुंचा है, वो भी यानी कि डॉक्यूमेंट्री आ गई एक अमेरिकन की ये भी झूठ है, वल्लाहु आलम, हम इस पे नहीं कहते पहुंचा है। यार एक चांद पे पहुंचा है, वो लाखों चांद हैं, लाखों सूरज हैं, लाखों गैलेक्सीज हैं। इंसान अल्लाह की बनाई हुई
कायनात के किनारे नहीं नाप सका तो अल्लाह को क्या समझेगा। सुभान अल्लाह व बिहम्दिही, सुभान अल्लाह अज़ीम। तो वह हमें वही रविश इख्तियार करनी चाहिए जो फरिश्तों ने कहा कि ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल, ये कि तू कामिल इल्म और कामिल हिकमत वाला है, आपका कोई फैसला, कोई इरादा, कोई काम इल्म, हिकमत, दयानत और अदल के खिलाफ नहीं है, ये हम जानते हैं। जी जज़ाकल्लाह, बहुत शुक्रिया। हमारी अस्सलाम वालेकुम। अल्लाह वालेकुम अस्सलाम, अल्लाह हाफ़िज़। अल्लाह हाफ़िज़।